बेबे आखा दा, बेबे। बेबे आखी ना। नमस्ते जी, अज्ज तुसेंगी अस दसगे डोगरें दा रैह्न-सैह्न, खान-पीन, पराने जमाने दे रीति-रवाज। दो पहेलियां बी सनागे। रस्सी खिच्ची बाण चलाया, चिट्टा कुक्कड़ छाली आया। चार थम्म 84 बरगे, कोठा घड़ेआ कैह्र दा, जां कोई बुज्झै पढ़ेआ लिखेआ, जां कोई तुस दिक्खी सकदे ओ। जम्मू शैह्र दा। राड़े खेले दे न। ङीठी, एह् सगन लैने चुल्लियां, एह् तुं'दी कुन्नी, एह् ङीठी, शिक्करी, छज्ज, पक्खी, एह् ऐ तोन, पंजें तोतें दा, छाबड़ी, आरती दिक्खी सकदे तुस। एह् दिक्खी सकदे तुस मधानी, जेह्की पराने जमाने जेह्की मधानी होंदी, एह् बौह्ने लेई जेह्ड़ी दब्बू दी ओह् बने दे, बिन्ने बने दे न। झारी ऐ, चु'ल्ल ऐ, चक्की ऐ, पराने जमाने जेह्ड़ी चक्की होंदी ही, एह् पुड़ चक्की ते एह् हत्थी आखदे इसी, एह् शिक्करी, पक्खे। एह् दिक्खो, एह् रुमाल कड्ढे दा, एह् गाय दे गोबर दा लेप कीते दा ऐ। एह् मुड़े दी मां त्यार होइयै ब्याह् लेई जा करदी ऐ, दिक्खी सकदे ओ तुस। नत्थ टिक्का। बैठी दियां, सगन करा दियां सारियां, ते अ'ऊं बी चली आं हून। ठीक ऐ, ठीक ऐ। कोई चीज रेही। मबारखां तुसेंगी मती मतियां जी, अज्ज तुं'दा मुड़े दा ब्याह् जुड़े दा। जी, मतियां मतियां। चलो, शुक्रिया, धन्नवाद तुं'दा जी। साढ़े सनातन धर्म च होंदा ऐ कि तुलसी जेह्ड़ी साढ़े बेह्ड़े च लग्गी दी होंदी ऐ, दिक्खी सकदे ओ, तुलसी जेह्की लग्गी दी ऐ। किस तरह होंदा ऐ। और एह् तोरण और साढ़े अंब दा तोरण, एह् बड़ा ही शुभ संकेत होंदा ऐ। होंदे हे, मिट्टी दे होंदे हे, और मिट्टी दे भांडेआं दे विच अपना मद्धरा, दाल, अंबल और घर दे ट्रैडिशनल जेह्ड़े फूड होंदे हे साढ़े। अच्छा, तुसेंगी अस इक खास चीज दसचै, अम्मे गी जिसी जयमाला आखेआ जंदा आम भाशा च, एह् कन्नै पूड़ी लमकाई दी ऐ ते एह् माएं दे बड़े बनाए जंदे न ओह् न। ते एह् पंजें तोतें दा तोरण ऐ ते पक्खियां, जि'यां बाकी चीजां तुस दिक्खा करदे होगो, एह् ऐ साढ़ी जेह्की ओह् आरती जिसी गलांदे न। जेह्के इ'यां ते सिल्ले कन्नै बटदे हे, लेकिन एह् जेह्की अपने चौलें दी जेह्के ओह् धाई निकलदे न, उं'दे कन्नै बटोई दी ऐ। दिक्खी सकदे ओ किन्नी मजबूत ऐ। पराने जमानै इ'यै चीजां होंदियां हां। एह् शंगार बक्स ऐ जे यूज बी करदे इसी, जेह्की साढ़ियां मावां भैनां होंदियां, ओह् रुट्टी पाने दी टोकरे यूज करदे। एह् पग्गां तुस दिक्खी सकदे ओ। ओह्दे बाद एह् झारी ऐ, एह् साढ़े डोगरे बजुर्ग जेह्के साढ़े झारी इस्तेमाल करदे हे। ओह्दे बाद एह् झारी दा उप्पर जेह्ड़ा ओह् होंदा लग्गे दा। ओह्दे बाद एह् खट्टी ऐ, एह् मधानी ऐ। पराने जमानै इ'यै मधानी होंदी ही। अजकल तुस दिक्खी सकदे ओ बिजली कन्नै चलने आह्ले बड़े सारे इंस्ट्रूमेंट तुसेंगी लब्भी जंदे न, जेह्ड़े ने मक्खन 2 सकैंटें निकली जंदा, लेकिन इं'दे च जेह्ड़ी चीज दा नंद हा ना, ओह् अजकल जमानै नेईं ऐ। एह् दिक्खी सकदे ओ तुस, एरा साढ़े चन्हां दे कंढे आम लब्भी जंदा ऐ, एह् एरे दी बनी दी ऐ। बड़ा नंद आवा अज्ज इत्थै दिक्खियै। अच्छा माता जी, एह् तुस केह् करा करदे ओ, सनाओ हां असेंगी। ओह् मक्खन छोला दे आं, ते अद्धी राती उट्ठियै एह् मलाई कड्ढी ही देहियां परा। अच्छा। ते हून ओह् पाइयै हून बच्चे घरा आह्ले सारे स्कूल जाना ते ऐ। जुआक तुं'दे बच्चे ञ्याणे कुत्थै न गेदे? कोई माल मूल चारन गेदे जां घर गै न? बकरियां चारन गेदे। अच्छा, ञ्याणे बकरी चारन गेदे। ते मक्खन में सुनेआ बड़ा सोआदला होंदा ऐ जेह्ड़ा मधानी दा। देसी देहियां दा मक्खन बड़ा सोआदला होंदा, घरा दे देहियां दी मलाई दा। अच्छा, अच्छा, चलो जी, शुक्रिया, धन्नवाद तुं'दा जी। लओ जी, डोगरा रसोई दिक्खो तुस, केह् डोगरा खान पीन बना करदा इत्थै। भाई साहब, केह् केह् खास ऐ इस स्टाल बिच जेह्का डोगरी तुस दस्सा साढ़े स्टाल च सब कुछ ही खास ऐ, क्योंकि असी प्रमोट करै दे अपने तुसें दसगन कि डोगरा रसोई बिच केह् केह् खास ऐ इत्थै, दस्सो हां जी। खास सर राजमा चावल साढ़े, अच्छा। गुच्छी दी सब्जी सारें कोलू ज्यादा खास ऐ साढ़ी। अच्छा। कलाड़ी फुल्का ते गुच्छी सब्जी कुत्थै, दस्सी सकदे ओ? गुच्छी सब्जी दस्सी। एह् तुस दिक्खा करदे ओ विश्व प्रसिद्ध गुच्छी दी सब्जी, जेह्के साढ़े स्पैशली रियासी रामनगर दे एरिया च होंदी ऐ। उधमपुर। पूरी उधमपुर, हां, ते पूरी दुनिया च मशहूर। राकेश होर दसगन किचन दा केह् केह् खास ऐ रसोई दा? सर, सारा कुछ खास ऐ साढ़ा। जी। देसी ऐ, देसी रुट्टी ऐ, घर दी सिंपल। देहीं आह्ले आलू। प्योर देसी घ्यो च बनी ऐ। बिल्कुल प्योर देसी घ्यो च।